श्रीजानकी जयति स्तोत्रम् अर्च्यां शिवार्चितां दिव्यैरलङ्कारैरलङ्कृतां स्तुतिं चकार स्तोत्रेण महाविष्णुर्महाशिवः। श्रीमहाविष्णुः उवाच जयति जनकपुत्री रामवामाङ्कसंस्था जयति युगविधात्रीं विश्वदात्रीं कराब्जा कनकसदनशोभां लोकचित्रां लिखन्तीं रघुवरवरभागा भाविनी मङ्गलं मे कनकभवनखण्डे पादसञ्चार नाद्वे सितमणिगणभूमिः पद्मरागास्ति यस्या जयतु जनकजाया चिन्मयी ब्रह्मरूपा रघुवरमुददात्री सद्गुणानां धरित्री मुकुरगृहरमन्त्या चन्द्रकोटिश्च भित्तौ सततमुदयमस्या हास्यमेवाकरोद्वै कलितकमलश्रेणी तत्र तत्रैव जाता करकमलविभावैर्निर्दिशन्त्याश्च चित्रं जयति जनकपुत्र्याः पादपद्मप्रभावो यदनुगतनखानां पङ्क्लितचन्द्रपङ्क्तिः विलसति खलु लोके भिन्नब्रह्माण्डके स्वे तदभिगतकलैका शङ्करस्यापि बाले जयति जनकपुत्र्याः पादसञ्चारणश्री चकितमपि विधत्ते याञ्च वीक्षेन्द्रनागाः निजह्यदि तनुभावं राजहंसाः विदद्युः रघुवररसमूर्तिर्वीक्ष्य मोदाब्धिमग्रः जयति जनकजाया नेत्रयुग्मं विशालं रघुवररसवांस सौकुमार्यादिभासं प्रणतजनदयार्दं कोपभावास्पृशं वैमुकुलितमिव दोषान् वीक्षितुं सेवकानां जयति जनकपुत्रा मुद्रिका कङ्कणाभ्यां विभूषितकरयुग्मं कञ्चमेवाप्तनालं निजकृतदुरितेभ्य स्राशमेवाप्तकेषु स्वभयवरदमुद्रं स्वाशिषां वत्समुद्रं जयति जनकपुत्र्या रागविद्यासमग्रं रघुपतिमतिकर्षं मोदवर्षं विचित्रम् अमितगतिसुतालं मूर्छनाग्रामजालं स्वरमुनिमितयुक्तं ग्रामयुक्तं त्रिभिर्वे जयति जनकजाया भारती भव्यरूपा वसुरसपरिपूर्णा शब्दशब्दामृता सा ऋजुरचितपदानां संहिता संस्कृता या रघुपतिपतिदीक्षा लङ्कृतेर्युग्मशिक्षा जयति जनकपुत्रा पारमैश्चर्यभावो सुरानरमुनिसिद्ध्यै याचयास्तूयमानः विभवलक्ष्मी लोकब्रह्माण्डभिन्नाः प्रभवति खलु यस्या अंशतस्तान्निषेवे जगदुदयकरैका कालरूपा द्वितीया पुनरपि गतमध्ये पालने पातु दक्षा तव पदनखा दीप्त्या शक्तिरेका समर्था प्रभवति खलु सीताति सृणाम्भूतभावा तव पतिपदकङ्काद् ब्रह्मा विष्णुर्हरोऽयम् अनुज भवगतरूपास्ते पितापि समेता रचयति पुनरेका पालयेत् भक्षयेद्वै निवसति निजलोके यावदीच्छास्ति ते वै त्वमसि परतमेशी नैव त्वत्तः परा स्यात्तव पति रघुनाथोऽसौ समस्तात् परात्मा ननु भवति तु भेदो लिङ्व्याख्यानशास्त्रे भवति न खलु तत्त्वे रामसीतास्वरूपे तव गुणगणमूर्तिः स्यामहं रामचन्द्रः प्रथमगुरुवरं मे श्रीमहाशम्भुरास्ते उररि कुरु ममेदं स्तोत्रकं रामसीते कृतमपि गुरुणा मे साहसं स्वस्वरोक्तम् श्रीयाज्ञवल्क्य उवाच एवं कृत्वा स्तवं देवं देवो महाविष्णुर्महाहरः समुवाच शिवं देवं प्रशंसापूर्वया गिरा श्रीस्वामी जनकराज किशोरीशरण श्रीरसिक अलीविरचितम् अमररामायणान्तर्गत श्रीजानकी जयति स्तोत्रं सम्पूर्णम्।